नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन के मोर एक न्यू ब्लॉग में बहुत बहुत स्वागत हे, है ना। तो संगवारी हो, आप मन ला सब पता हे कि आज हरेली तिहार हरे, तो आप जम्मो संगवारी मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, शुभकामनाएं, है ना। तो संगवारी हो, आज हमर घर पूजा पाठ तो हो गे हे, मैं थोड़ा काम करत रहेंव, ओकर वजह से वीडियो नहीं बना पाहूँ, है ना। तो आप मन हा आज कुछ खास बात भी हरे, हमर घर कोई सगा आने वाला हे, आप मन हा कंटिन्यू वीडियो में बने रहू, तो आप मन ला पता भी चल जाही, अउ मोर थंबनेल ला देख के भी आप मन ला पता चल गे होही थोड़ा सा, है ना। तो आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहू। का होथे हमर घर आज, का खास बात हे, आप मन ला वीडियो के माध्यम से पता चल जाही, है ना। तो चलो फिर आप मन बने रहो वीडियो में। लता बाई भी आ गई हमर घर। बाय। हाय का हाय। हाय, बाय। ये देखो संगवारी हो, यहू बड़ खुश हावे ना। हाँ। अब ये देखो, ए तरफ भाभी हा। ए रे, का पत्ता कथे? का पत्ता कथे ना? आई माँ? आई? आई? कुछ नहीं है, मैं तो पूरा धो धो हाथ नहा दे। का पत्ता हरे वो? ये दादा, ये संगवारी हो, ए तरफ भाभी काटत हे, का पत्ता हे? कोचई पत्ता, जेकर खट्टा सब्जी बनही, छोटे छोटे, मतलब बेसन में इसे घोर के नहीं, छोटे छोटे इसे भजिया बनाबो, मस्त खट्टा में बनही सब्जी ह, है ना। सब अपन अपन काम में बिजी हे संगवारी हो। अउ महू हा एदे आटा वाटा साने हो, देखो, ये देखो, आटा सन के तैयार हो गे, बस बने के बस वो हे। अब ये देखो संगवारी हो, ये पीठी हरे दाल के, उरिद दाल के। ये देखो, एकर बड़ा बनही। चलो, आप मन कंटिन्यू बने रहा वीडियो में। भाभी हरे अब महेंद्र कुमार यादव लगा दे। ते एहे हरे रवि, ते गीतू हरे। देखो संगवारी हो, ए डहन माँ ह कइसे करत हस माँ? बेसन चालत हे, बड़ भात हे संगवारी हो। काबर छानत हस? इरहर बनाहूँ, कोचई पत्ता के संगवारी हो, हमर समधी मन ला खवाबो। ओकरे सेती बनात हन। तो तोर समधी मन के बजे? 1 बजे आबो केहे हे। अभी तो कुछ छुए नहीं हमार। आधा रास्ता में होही का अभी? आधा रास्ता में होही ना? नहीं निकले। नहीं निकले होही कथे संगवारी हो, अब पता नहीं कहाँ पहुँचे हे, का करे हे ते, लेकिन 12-1 बजे आबो करके बोले हे, है ना। तो चलो, आप मन हा बने रहो वीडियो में। और वीडियो पसंद आई तो लाइक, सब्सक्राइब और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो संगवारी हो। और आज मैं बहुत दिन के बाद ब्लॉग में दिखत हूँ आप मन ला, करके ना मेहा कुछ कारण के वजह से ब्लॉग नहीं बनात रहे हूँ। एक महीना हो गे रहिस शायद ना, तो मोर एक्सीडेंट भी हो गे रहिस संगवारी हो। ये देखो मोर पैर ला, ये देखो, ये देखो मोर पैर ला, मोर पैर में चोट आ गई, ओकर वजह से मैं चल भी नहीं पात रहे हूँ, तेकर वजह से ना वीडियो भी नहीं बना पात रहे हूँ संगवारी हो। सिर्फ शॉर्ट वाला भी बना सकत रहे हूँ, है ना, तो ओकर वजह से नहीं आतिस मोर ब्लॉग आप मन के बीच में। तो और देखो संगवारी हो, भाभी तको पहुँच गे। और देखो बर्फी धर के, ये देखो। अरे हाय बोल दे। अरे भैया फोन लगा हे अउ मैं ब्लॉग बनात भैया, ब्लॉग बनात हो, ब्लॉग बनात हो। देखिए अभी देखबे, देखो संगवारी हो, तारेश भैया कॉल करे हे, वीडियो कॉलिंग। तो देखो हमर बड़े भैया, ये देखो, नहीं दिखत हे, सच काला काला दिखत हे। या। तो चलो। माँ। नानचुन हरे तो। हाँ, खुश रह बेटा। सुना गा। आय? ए भैया। बड़ा पूड़ी अउ इरहर सब्जी। आज काबली चना, बंडे, आलू, भाटा। अरे, हमन आ जाता। ए देखो संगवारी हो, मामा मामी मन तको आगे। ए दे छोटू। अभी चाय के बैठे हे संगवारी हो, अभी चाय पानी नहीं मिले, अभी लानबो। ए देखो, ओमन ह सब काम में बिजी हवे, अउ मैं एक जगह बैठे हूँ। मोर तो हालत ही गंभीर हे संगवारी हो, अभी चल नहीं पात हों मैं हता। चपकना चालू हो गई हे। मामी अउ मैं ह गोली बनात हन, अउ माँ ह, देखो। भैया नहाए हो, धर्मेंद्र कथों, तनी गोठियाव कथे, टीवी देखत हे, त काबर नी गोठियाव कथे वो, त हमर घर नी आए, नी गोठियाव कथे। अरे हमू मन नी आन। अभी आ रहे। देखो, वो हाथ से दबा दे माँ, वो दे। कोचई वाले ले ला। हाँ, हाँ। तब हीरा हवा आथे ना। लता, आई, झारा लेगे रही। ए लता, एदे लेगे। आई ले निकालत हूँ। ए देखो संगवारी हो, ए मन ह पाँव परे गिरी सगा मन के, अउ पाँव पर के आत हे। ए देखो लाइन से आत। देखो, ये देखो। ए त मोरही हरे संगवारी हो। पूड़ी निकालत हे। ये देखो, अब ये मन झगड़ा होत हे नमक डाले बर पीठी में। ये देखो, लता छड़ालत हे। बिलई बिलई लाथस रे, पर फोटो खींचथस। त बिलई बिलई, ये करिया करिया में रखो त बिलई बिलई नहीं। पर पाड़ी पाड़ी ते करे करना, कैमरा से तो आजकल फिल्टर, ए फिल्टर में नहीं हो, करिया रहथे ते। मतलब डोले वाला होथे, वो अंजोर में रहे ते। ये देखो संगवारी हो, बिलई बिलई लाथे कथे। ए मन पड़ी हे संगवारी हो, अंधियार के कारण ए मन ह बिलई दिखत हे। आप मन ये मत समझो कि बिलई बिलई आथे करके। बिलई हे कइसे? हाँ, बिलई हे करके मत समझो ना। मोर भाभी मन ह, मोर भाभी पड़ी हे त वहाँ दे। ओ अंधियार में हे, तेकर कारण दिखत हे वैसे में। तो देखो, ये रहन मामी हा पीठी ला बड़ा बर पीठी। हाँ, बड़ा बर पीठी ला, ये काय से करथे हो? मिश्रण करत हे, प्याज, मिर्ची, हाँ, मीठा पत्ती, नमक। ओमे मिक्स करत हे, अउ ओला बड़ा बनाही। तान बड़ा बनाही। बने हे? ठीक नहाऊंगा ही। धनिया मिली ले, ले रहिस नी, सुन ना, ते नी, 10-11 साल ले नी, मतलब, बने बउरिस हे, मोर बहनी ओइसने कन ले ले रहिस हे, त महूं सोचे, मैं एक आठ ना, लोकल एक आठ ना बने ये तो हमारी इंडक्शन आज भी चलत नहीं, बड़ दिन हो गए। कोपरा दे तो, मुंह कान पोछा था, तहुला। नाव में बना के दूल्हा करही तो आगे लगे फैशन वाला हिसाब से। चल ना, चल। जाना ठाही तो। काला। ई तर बने हुए बड़ा बड़ा डाल देथे। टीपन। ओकर हाथ बने चाहिए। ऐसे, ऐसे, हाँ, ऐसे, ऐसे डालथे हो। भैया। टीपन। बड़ जान एकदम से काला नहीं, ते ज्यादा लाल नहीं होना। हाँ। ना वो, ये दाल मस्त दगदग ले बढ़िया। घर के हरे करा नहीं का? नो, अरे लेके लानी से। नहीं लानी से। आराम से बैठे। बोला। हाँ। हाँ। तो संगवारी हो, सगा मन ह फाइनली आ गे, है ना। तो अभी नाश्ता पानी करत हावे। अउ ए तरफ अभी सब्जी बनत हावे, खट्टा सब्जी ह। ये देखो, अभी मैं एकर बैठे हूँ, ये दे बुआ तको बैठे हावे। तो हमन ह एकर बैठ के ददरिया गात हन संगवारी हो। तो मैं चल के तो जा नहीं सकूँ ओ तरफ, है ना, आप मन तो जानथो ही, तो मोर पैर में चोट आहे, तेकर कारण मैं चल नहीं पात हूँ। तो यहीं पर बैठ के ब्लॉग शूट करत हूँ संगवारी हो। तो आप मन हा कंटिन्यू वीडियो में बने रहू, अउ का का होथे, का चीज़ के ब्लॉग बनत हे, ओला आप मन ला ब्लॉग के माध्यम से पता चल जाही, है ना। तो चलो बने रहू। संगवारी हो, का चीज़ के हमारे घर खट्टा सब्जी बनत हे आज, देखो स्पेशल, ये देखो। हाँ, देखो। इरहर का, इरहर। लता बाई बनात हे संगवारी हो, खट्टा सब्जी के बनैया लता बाई भूमिका निभाई। सूखा रहती तो दाल घूम घाम के आ जाती। हाँ। खाना पीना तैयारी चलत हे, भात चुरत हे, ये देखो। गरमे गरम भात, कहाँ भात फेंकत हे संगवारी हो, देखो। दादू, इधर ही। ए दादू। दादू खा रहे। हाँ।